अस्सलामुअलैकुम दोस्तों। सिंधी ड्रामन जो बेहतरीन ऐं नाले वारो अदाकार बिलावल खोखर आख़िर केरु ऐं किथां जो आहे? संदसि एतिरी शोहरत बिलावल खोखर खे कीअं मिली? तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां जेकॾहिं तव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आया आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। सब्सक्राइब करण सां अव्हां जो को बैलेंस कोन वेंदो, पर असांजी काफ़ी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियोज़ ॾिसण वटां मिलंदा। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक तरफ़। त सिंध जो पुराणे वक़्त जो मशहूर ऐं नाले वारो अदाकार बिलावल खोखर सिंध जे बहितरीन शहर बाडर शहर सां ताल्लुक़ रखे थो। अदाकार बिलावल खोखर कैरियर जी शुरूआत स्टेज ड्रामनि खां कई। बिलावल खोखर खे बेपनाह मक़बूलियत सिंधी टिनि ड्रामनि खां मिली, जंहिंमें पत्थर दुनिया ड्रामे में हिन जो नालो नजीब हो ऐं पंहिंजा परावा ड्रामे में हिन जो नालो रबू हो ऐं दर्दन जो दरियाह में बि हिन कमु कयो। पर बहरहाल हिन खे इन्हनि टिनि ड्रामनि खां काफ़ी शोहरत मिली। बाद में हिन केतिरनि ई ड्रामनि ऐं फिल्मनि में बि कमु कयो, जंहिंमें आख़िरी कारतूस, अमर पारस, पग पलांद, गैरती ऐं हींअर जे ड्रामे केटियन जे ड्रामे पाप नगर ऐं ॿिया बि हिन जा केतिरा ई ड्रामा ऐं फिल्म आहिनि। पाण निहायत सादे तबियत जो मालिक आहे ऐं मज़ाहिया माण्हू आहे ऐं हर आए वए जी इज़त कंदो आहे। मेन त वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जे वीडियो पसंदि अचे त असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। मिलंदासीं कंहिं नए वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।